वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल अंजन ब्लॉग्स। तो मैं जो भिडिओत आपलोक देखाइছিলোঁ गणेश पूजा और ये भिडिओत मैं देखाम आपलोक गणेश पूजार बासान और आपलोके कि करिब घरत बहि फिलिंग लग बासानर। तो बोलकचोन आम भिडिओ आरम्भ करूँ। गई आसो गेटखन खोला आछे बारु लगाई দিব লাগিব। চাওক আমাৰ ডিব্ৰুগড়ৰ বাচান গণেশ পূজাৰ যিটো বাচান আপোনালোকক দেখাবলৈ চেষ্টা কৰিছোঁ।
তো যিকোনো নহওক ঘৰত আহিলোঁ আৰু আপোনালোকক অলপ দেখাবলৈ চেষ্টা কৰিলোঁ ডিব্ৰুগড়ৰ যিটো বাছান এবাৰ হোৱা নাই ভালকৈ তথাপিও হৈছে আৰু চবেই নাচিছে ফূৰ্তি কৰিছে বহুত নাচিছে সিহঁতি তো আপোনালোকে কমেণ্ট কৰিব আৰু ভিডিঅ'টো কেনেকৈ পালে লাইক শ্বেয়াৰ एंड सब्सक्राइब कर दीजिए जो नतून है सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा